वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये प्रभुपाद परानंद ब्रजवन पुरंदरम राधाभूषित वामांगं नमामि श्यामसुंदरम। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। ओम स्वनायवतो स्वनौ भुनक्तो स्वाहा विर्जन करवावहै तेजस्विनायवादितम् अस्त्वमा विद्विषावहै। ओम शांति शांति शांतिः। ओम जं ब्रह्म वेदांत वेदा वदन्ति परे प्रधानं पुरुषं तदन्ये विश्वद्गते कर्णमीश्वरं वा तस्मै नमः विघ्न विनाशनाय। ओम तदा विष्णु परमं पदकं सदा पश्यन्ति सूरया देवी वा चक्षुषा ततं तद्विप्राश विपन्नव जाग्रे भगं शशमिन्दते विष्णुर्जत्परमं पदम्। माधव माधव वाची माधव माधव हृदि स्मरन्ति साधवा शवे सर्वकार्येषु माधवम्। कृष्ण वै सच्चिदानन्द घन कृष्ण यदि पुरुष कृष्ण पुरुषोत्तम कृष्ण हौ कर्मादिमूलं कृष्ण सह सर्वे कार्य कृष्ण कशं कृषदृश प्रभुमुख पूज्यं कृष्ण यनादि तस्मिन् जन्डन्तरो वज्रे जत्मङ्गलं तल्लभते कृति। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। ओम अश्वकर्मणा पुण्यहं भवन्त ब्रुवन्त ओम पुण्यहं ओम पुण्यहं ओम पुण्यहं। ओम अश्वकर्मणा स्वस्ति भवन्त ब्रुवन्त आयुष्मते स्वस्ति ओम स्वस्ति ओम स्वस्ति ओम स्वस्तिः। ओम अश्वकर्मणा रिद्धिं भवन्त ब्रुवन्त ओम रिद्धतं ओम रिद्धतं ओम रिद्धतां। स्वस्ति न गोविन्द स्वस्ति न अच्युतानन्तौ स्वस्ति न वसुदेव विष्णुर्दधातु स्वस्ति न नारायणो नरवै स्वस्ति न पद्मनाभ पुरुषोत्तमो ददातु स्वस्ति स्वस्ति सुमंगलैकेश महान श्रीकृष्ण सच्चिदानंद घन सर्वेश्वरेश्वर दधातु करोतु स्वस्ति मे कृष्ण सर्वलोकेश्वर कृष्णादयश्च कुर्वन्त स्वस्ति मे लोकपावना कृष्ण ममैव सर्वत्र स्वस्ति कुर्यात् श्रियशमं तथैव च सदा कृष्णे सर्वविघ्न विनाशन। मंगलम भगवान् विष्णुर्मंगलम मधुसूदन मंगलम ऋषिकेशाय मंगलाय तनहरि विष्णुचारणमात्रेण कृष्णस्य शरणोद्धरे सर्वविघ्नानि नश्यन्ति मंगलम सन्न संशय। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। सफल हरि ओम तत्सत्। ओम गोविंद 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 यद् श्रीमद्भागवत महापुरुषस्य विश्वज्ञ प्रवर्तनस्व यद् ब्रह्मण द्वितीय परार्धे श्री श्वेतावराह कल्पे वैवशतमन्वन्तरे कलिजुगे प्रथमपादे भारतवर्ष भारतखण्ड मौर्य गंगा पूर्व भागे बांग्लादेश अंतर्गत बरिशाल शहरे श्री श्री राधा श्याम सुंदर मंदिर अस्मिन् वर्तमाने व्यवहारिके प्रभावादि षष्ठी संवत्सर नाम मध्ये श्री प्रमाति नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतौ भाद्र मासे शुक्ल पक्षे अष्टमी तिथौ
বুধবার বাসর যুক্তায়ন শুভ নক্ষত্রে শুভ যোগে শুভ কারণে এবং গুণ বিশেষণ বিশিষ্টার্থা ভগবদঙ্গয়া ভগবদ গৈষ্কর্য রূপম শ্রী শ্রী রাধা শ্যাম সুন্দর পিত্তার্থম কৃপা কটাক্ষ সিদ্ধার্থম ভগবত বলেন ভগবত বীর্যর ভগবত কর্মণা অশ্ব যজমানস্য শ্রী শ্রীল জয় পতাকা স্বামী নামনাহ শ্রী শ্রীল ভক্তিচারু স্বামী নামনাহ শিষ্য অচ্যুত গোত্রস্য তস্য কান্ত সৌভাগ্যবত্তা ক্ষেমধৈর্য শ্রী বিজয় বীর্য আয়ুরারোগ্য ঐশ্বর্যদি বিদ্যার্থম সর্বদোষ নিবারণার্থম যথা মিলিত উপাচারে শ্রী রাধা রানী অভিষেক কর্মম করিষ্যে হরে কৃষ্ণ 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 হরে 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 রাম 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 হরে হরে ওম তদ্বিষ্ণু পরমং পদগম সদা পশ্যন্তি শূরয় देवेव चक्षुरा ततं तद्विप्राश विपन्नवा जाग्रीवगं सुषमिन्दते विष्णुर्जत्परमं पदम् ॐ शान्ति शान्तिः हरे कृष्ण অভিষেক সম্পর্কে একটি বিশেষ ঘোষণা এখানে যে সমস্ত ভক্তরা অভিষেক করবেন এই মন্দিরের সমস্ত ভক্তদের উদ্দেশ্যে এই বরিশালবাসীদের সবার পক্ষ হয়ে ভক্তরা এখানে অভিষেক করবেন শুধুমাত্র দ্বিতীয় দীক্ষা ব্রাহ্মণ দীক্ষা প্রাপ্ত ভক্তরাই এই অভিষেক করাতে পারবেন হরে কৃষ্ণ আর যারা দর্শন করবেন অভিষেক করানো এবং দর্শন করায় একই ফল প্রাপ্ত হবেন আপনারা ভক্তির সহিত অভিষেক দর্শন করুন হরে কৃষ্ণ সবাই বসুন कृष्ण कृष्ण भूतले श्रीमते भक्ति वेदांत नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष
श्री राधिका अष्टकाम की। कुंकुमाक्षा कांचनाब्ज गर्भहारी गौरभा पीतनञ्चेताब्जगन्ध कीर्तिनिन्दि सौरभा कुंकुमाक्षा कांचनाब्ज
मदम मधुपदेश सद्गुणाले
বৃন্দাবনে মথুরাতে রাধে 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 মায়াপুরে রাজাপুরে বৃন্দাবনে বসনাতে নন্দগ্রামে রাধে রাধে হরিধামে হরিঝালে রাধাতে রাধে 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 নন্দগ্রামে বসনামে রাধে রাধে ভদ্রবনে গৌরবনে রাধে রাধে রাধা কৃষ্ণ প্রাণ যুগল কিশোর রাধা কৃষ্ণ প্রাণ জীবনে মরণে গতি আর নাহি জীবনে মরণে গতি আর নাহি Bye.
শ্যামগৌরী অঙ্গে দেবতা Charanara Binda
আনন্দ রত্ন সুধামুনা জয়ে ভানু পুরে আজ আনন্দ
জয় গুরু গরমধার বিকাগিরিধারী রাধা মদন মোহন, রাধা গোবিন্দ, রাধা গোপীনাথ, রাধা শ্যাম সুন্দর, রাধা মাধব, পঞ্চত্ব জগন্নাথ বলদেব সুভদ্রদেব ভগবান বিষ্ণুদেবের মান্ডিতকালীন ভোগরাজ কি, শিশুরী বিনোদিনী শ্রীমতী রাধা রানী কি, বিশ্বভানুনন্দিনী শ্রীমতী রাধা রানী কি, বর্ষনা কি, পুণ্ডরিক বিদ্যানিধি কি, জয় Hare Krishna.